हेलो, नमस्कार संगवारी हो। तो आप मन कइसे हो? बढ़िया हो? तो संगवारी हो, आज हमर गांव में जो पानी अभियान चलत हे, ओकर रैली निकाले गे हे। तो संगवारी हो, पानी के आजकल गरमी में कतका महत्व होथे, ओला हर व्यक्ति ला समझना चाही। अउ जेन भी पानी के उपयोग हे, ओला सही उपयोग करना चाही, फालतू पानी नइ बहाना चाही। तो ये बात ला हर व्यक्ति ला अपन जीवन म लेके चलना चाही कि पानी कतका महत्व हे तेला, अउ अपन लिए नहीं बल्कि आने वाले पीढ़ी के लिए भी पानी बचा के रखना चाही। महिला मन ही समझ सकथें संगवारी हो कि गर्मी के दिन में कतना दूर से पानी लाथें, अउ पानी के जो जल स्तर रहिथे वो नीचे एकदम उतर जथे, तो पानी के बहुत तकलीफ होथे, है ना। तो पानी के महत्व ल जानबो, अउ महिला मन के द्वारा जो रैली निकले हे, तो रैली में का का नारा लगाथें, पानी के जो अभियान चलाथें ओकर माध्यम से। तो चला देखथन कि महिला मन का बोलत हें। तो संगवारी हो, ये फोटो खिंचात हें अभी शुरुआत हे, ओकर बाद रैली निकलही। तो देख सकत हव, मोर गांव मोर पानी महाअभियान, जो एकर माध्यम से जनता मन ला जागरूक करत हें। भू जल अभियान के माध्यम से मोर गांव मोर पानी। पानी के एक एक बूंद बचाना हे, अपन सुरक्षित करना हे। हाँ, वीडियो बनात तो ऐसे ऐसे ये देख सकत हव। सब आवत ऐसे ऐसे देखा दे। सब बिन मत ऐसे बस देखा। बहुत जबरदस्त महिला मन के रैली निकाले गे हे हमर गांव में। हट ना। भू संरक्षण अभियान। वीडियो बनात हे। मोर गांव मोर पानी महाअभियान, भू जल संरक्षण अभियान। तो ये मैडम बोलत जाही, ओकर पीछे में जो महिला हे, ओमन बोलही नारा। तो चला सुनथन। आज बचाबो पानी, काली बचही जिंदगानी। धर तो। पानी से प्रकृति के बहुत ही बढ़िया नारा लगात मैडम ह। करा बेकार। बिन पानी खेती नहीं, बिन पानी रोटी नहीं। बिन पानी खेती नहीं, बिन पानी रोटी तो वीडियो में पूरा बने रहिए संगवारी हो। जल बचाओ, कल बचाओ। जल है तो कल है। बताबे ही मेरा यार। पानी जोड़ो, सूखा रोको। हर बूंद अनमोल है। लइका मन तक निकले हे रैली। पानी बचेगा तो खेती बचेगी। जल बचाओ, गांव बचाओ। देख, बाबा जी के जय। कितना हो गया? जय बिहान, जय बिहान। जय बिहान, जय बिहान। बहुत ही सुहाना लगिस हे ये नारा ह। एला अपन जीवन में जरूर उतारू, पानी बचा के रखू संगवारी हो। तो ये रहिस संगवारी हो पानी के महत्व, जो महिला मन बहुत अच्छा से नारा लगाए हवय। तो संगवारी हो, ये पानी के महत्व ल अपन जीवन में जरूर उतारू अउ पानी बचा के रखू अपन बर, अपन आने वाली पीढ़ी बर। बेफजूल का पानी नहीं बहाना है, जितना उपयोग करना है उतने पानी लाना है। अउ ओकर उपयोग करना हे बढ़िया से। अउ संगवारी हो, ये वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही तो प्लीज लाइक कर दहू, अउ संगवारी हो चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। अइसने वीडियो ताकि आप मन के बीच में बढ़िया आते रहे, अउ अपन आशीर्वाद अउ सपोर्ट बनाए रखहू। तो संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में।